हमारी के, हमारी के। नौकरी ओकर एक साल हुई गेलक, मरला, फिर नौकरी कहाँ गेलक ओकर? अथी बर्दी के रखला पेट है का? हमर पेट न खे हैं? खाली अथी है उमन के रखला पावर चली। कोर्ट कचहरी कहाँ गेला? अरेस्ट करला कोर्ट कचहरी के चीज के। जोहार संगी मने, तो एक बहुत विशेष मुद्दा के लेके मैं बात छेड़े के चाहत रहा हूँ। एखन हमने कर आदिवासी कर बीच में फूट डालो राज करो राजनीति चले के लग जा है। एखन आदिवासी मन के आदिवासी से लड़वाए कर चक्कर चलत है, तो से लगन मैं ये वीडियो बनात हूँ। काले के दिख के नहीं सहात है। हमने उड़ीसा में देखा थे, आसाम में देखा थे, आसाम कर बगान मन के बुलडोजर लगाए के तोड़ल जा से, छत्तीसगढ़ में देखा थे और राउरकेला उड़ीसा में देखा थे। तो सारा चीज़ घटना मन हमने के सिखाते और हमने के बहुत लड़वाला, हिंदू मुस्लिम करके लड़ाई होला, फिर आदिवासी गोरखा करके लड़ाई होला, फिर एखन लड़ाई हुआ था आदिवासी से आदिवासी, आदिवासी सरना, आदिवासी निवासी। तो एखन 22 तारीख के जब मई में 22 तारीख के लाल किला में जाए के आदिवासियों के बुलाल जाए रहे, से हुआ वो मन के संबोधित करल गेला वनवासी कह के। तो बहुत आदिवासी मैंने वनवासी कहा था तो खुशी हो जाता है, लेकिन हमने वनवासी ना ले, हमने मूल निवासी है कि वनवासी कहल से तो हमने जगह तो पहले तो बान हमने वन भी ना खे, जंगल भी ना खे, जंगल काट के भी सफा कर दिया था। तो यहाँ ज़मीन में क्या करा था, वन में जाए के चाहिए वनवासी के, पूरा बात आए जाए, ठीक है ना। और हमने वनवासी का हल से कहा हल कि बीजेपी आरएसएस कर विचारधारा से वनवासी का मतलब उनका अलग है कि अगर हमने मन के मूल निवासी कहाँ फले मन के लगे कि हमने आदिवासी ने पहला ही अगर है और बाकी सब बाहर से आए हैं, उस सोच में गए कि हमने को वनवासी मैंने कहे ना। और वनवासी करे कहे कर मतलब भी बहुत सारा पॉलिटिक्स या चीज़ मने है, से लगन ध्यान करवा। और हमने कर कुछ आदिवासी मने वह मई में छत्तीसगढ़ में वह सेम तारीख के मन मीटिंग रख रहे हैं, शिकर में वो मने अपने आप के मूल निवासी कहा था, आदिवासी कोड मांगे चाहते हैं। तो आदिवासी एखन दुई ठो भाग में बांटल है आदिवासी ठो, तो कौन आदिवासी कर संगे के आहा और के माने विरोध में आहा। तो एखन आदिवासी माने बुझे कर जरूरत है, एखन लड़े कर जरूरत ना है, नहीं तो हमनी के प्रॉब्लम हो। जैसे टांगा में जे लकड़ी लगाल रहेला, वो लकड़ी से जब जंगल कटल जाए तो जंगल मन सोचन कि नहीं हमनी कर जायज गुतिया है के, लेकिन वो टांगा उकर में है से काटे के लग जाए जंगल के, वही वाला चीज़ हो लग जाए है हमनी कर बीच में। सिर्फ मैं इतना कहे के चाहूँ सब आदिवासी मन के, एखन हमने का कहला एक हो तभी जाए के अनेक है, लेकिन एक हो पड़ी हमने के, ठीक है नहीं। हमने अपने आप में जलन करके लड़ के अगर हमने मारा पासा हुआ तो मन के फायदा हो। जखन डिलिस्टिंग कर बात चला थे, जे मैंने सरना और सनातन एक है कहीं कहा था से डिलिस्टिंग कर बात करा था। तो डिलिस्टिंग के मन कर क्रिश्चियन मन कर करे चाहते हैं, तो सरना आदिवासी मने जे मन है वो मने आदिवासी के ही मूल सामाजिक तरीका के और प्राकृतिक चीज़ के और डेवलपमेंट के और एकता के देखा था, नेचर के देखा थे और आदि जो हमने का सांस्कृतिक है आदि से वो चीज़ के देखा थे। लेकिन जे मैंने सरना और सनातन एक एक कहा थे, से मैंने अपन अपन जे प्राकृतिक पूजा है, जैसन कि मैंने हमने गाछ के पूजा करत थे तो मैंने तुलसी के पूजा करत हैं, तो अलग अलग ऐसा है काठो चीज़ मिलेला से वजह से मैंने एक ही कई कहा था। लेकिन जब हमने इतिहास उठा के जाइला से घरे यह ब्राह्मण मने हिंदू जे मन है, जखन हमने आदिवासी मन भी अगर एगो आदिवासी कि आदिवासी जलन करत है तो वह आदिवासी जलन करत है जो हिंदू में कन्वर्ट हो गई है, जे अपने आप के हिंदू कहेला, मंदिर जाएला, पूजा करेला, फिर उठो सरना कर भी काम करेला, पूजा भी करेला और भगवान के भी मानेला, वो आदिवासी के प्रॉब्लम है क्रिश्चियन आदिवासी से। और जे मन सरना करें से मन के प्रॉब्लम है क्रिश्चियन आदिवासी से। तो उमन कर मांग ये है कि आदिवासी जो क्रिश्चियन है से मन के डिलिस्टिंग होके चाहिए, उमन के जे एसटी से जो बेनिफिट मिले, जो आरक्षण मिलेला जॉब के लिए हो या तो हमने के जो भी बेनिफिट हमने के पढ़ाई के लिए के मिलेला, ठीक है ना। तो ये सारा चीज़ मैंने जो है शिक्षा के लिए के, जॉब के लिए के, ये सीट के लिए के हमने के जो आरक्षण मिलेला वो आरक्षण तो नहीं मिले के चाहिए, एसटी का बेनिफिट नहीं मिले के चाहिए कहीं। तो नहीं मिले के चाहिए तो हमने के चल एसटी का अधिकार नहीं मिले, ठीक है, लेकिन एसटी का अधिकार नहीं मिले से घरे एसटी कर ज़मीन में मन ढोके कर प्लान करत हैं से के बुझा यहाँ आदिवासी मन कर ज़मीन कर चक्कर लूटे कर चक्कर में है पार्टी पॉलिटिकल मन है। और हमने कर ज़मीन में जो आदिवासी कर ज़मीन है के उठो छीनल नहीं जाला, लेकिन उनके डिलिस्टिंग कर देवा था। बोले वह आदिवासी मन कितना मतलब कि 15 करोड़ पूरा हमने कर इंडिया में आदिवासी मने हैं, तो 15 करोड़ में से अगर क्रिश्चियन मने के तूने डिलिस्टिंग करा था तो मन कर भी तो ज़मीन है जो एसटी वाला है क्या, वो मन कर ज़मीन जाए हो तो उन्हें खुशी हुई बोले करा इस चीज़ के। लेकिन बात यह है कि ओकर में सब कोई हमने आदिवासी है जुड़ल और फायदा के होई? ओकर में फायदा उद्योगपति मन के होई। पॉलिटिकल आदमी मन जाए के एखन तोड़बाएँ ओके, उमन ले आसान हो जाए वहाँ जगह बनाए कर लगिन और सब आदिवासी के फिर भिखारी बनाए देना। फिर पहले कर जैसन जे ब्राह्मण साम्राज्य रहे, जे पहले ब्राह्मण मन जे आदिवासी मन के, यहाँ कर मूल निवासी मन के जे कमर कर पीछे बटे झाड़ू और आगे बटे कटोरा लेके आगे पीछे कर चलाते रहे गुलाम नियर, वह वाला करे चाहते हैं। तो हमने कर कुछ आदिवासी मने हैं ना समझ कर वजह से सरना और सनातन एक है कहीं कहा थे, लेकिन एक ना लें। ये बात की याद रखवा। कम से कम हमने के जो पूर्वज बिरसा मुंडा कर जे मने बलिदान के अपन जल, जंगल, जमीन बचा के लगिन, उठो झुकलक नहीं, उठो लड़लक अंग्रेज मन से और उठो लुटवे नहीं देवे चाहत रहे। लेकिन हमने कर एखन पॉलिटिकल फायदा में पावे कर लगिन, पॉलिटिक्स में होए कर वजह से, राजनीति कर वजह से कुछ आदिवासी मन के मैनिपुलेट करल है, मन कर दिमाग से खेलल है, मन कर दिमाग में बीज डालल है कि क्रिश्चियन मने तोर दुश्मन है कह के, क्रिश्चियन आदिवासी मन दुश्मन है कह के। पूरा क्रिश्चियन नहीं, लेकिन क्रिश्चियन आदिवासी मन तो कर दुश्मन है, उस वाला मन कर दिमाग में डाल दे हैं। तो क्रिश्चियन आदिवासी भी हैं, क्रिश्चियन हिंदू भी हैं, क्रिश्चियन मुस्लिम, आदिवासी मुस्लिम भी है, आदिवासी क्रिश्चियन भी है, आदिवासी हिंदू भी है, आदिवासी सरना भी है जो प्राकृतिक पूजा करेला। तो हमने सामाजिक तरीका से, हमने कर रीति रिवाज, हमने कर भौगोलिक तरीका से हमने एसटी कर अधिकार है। हमने कर जे आर्टिकल कहेला 342 का कहेला, अगर एक ठो आदिवासी ठो कोनो भी धर्म के उठो पर्सनली आस्था कर लगिन उठो चुनेला होले, ओकर एसटी कर जे हक है उठो ओकर से ख़त्म नहीं हुए, नहीं छीनल जाए के। लेकिन जब तुहने सबके सपोर्ट करबा बीजेपी पार्टी के, आरएसएस के, होले फिर वो कानून बन के आवे और कानून बन के आवे होले तूने सोचा था कि हमने कर कोनो नहीं। उड़ीसा में जाके देखा, राउर किला में इतना ज़मीन लुटात हैं, बुलडोजर चढ़ा दिले हैं जेकर जमीन एक आदिवासी मन के ऊपर। जवान जवान छोड़ा मन प्रोटेस्ट करे के लिए जा रहे हैं, मन के ऊपर जेसीबी चलाल हैं, मोरला मने। आसाम में जाके देखा, बगान कर बगान बुलडोजर चलाते हैं, वहाँ ख़त्म कराते हैं रोज़गार के। तो यहाँ भारत से पूरा आदिवासी का अस्तित्व खत्म करे कर बाद ठो प्लान ठो यहाँ चले के लग जाए हैं। से लगिन मैं तुने से निवेदन करो ना कि थोड़े समझ बुद्धि से काम करा। पार्टी कर चोला में उड़ के कोनो भी गड़बड़ करे से पहले सोचा। नुकसान आदिवासी कर ही है, ठीक है ना? आदिवासी कर ही नुकसान है। वो मने हमनी कर जमीन कर ऊपर नज़र लगाए के बैठे, जंगल भी लूट लेने हमने से। एखन जंगल में आदिवासी का हमनी कर जानवर भी ना खाएँ जंगल में, वो हालत हो जाए। नदी भी माफिया वाला मन ढुक जाए, नदी भी हमनी कर ना खाएँ, ठीक है ना? एखन जे बचल खुचल जे बगान कर जमीन बचल है, जे खेती कर जमीन बचल है, अगर ऊपर ऊपर नज़र मन कर है, फिर हमने जाब कहाँ? तो हमने मूल निवासी है कि, ठीक है ना? आस्था कोई भी कोनो भी आस्था मानत है, वो चीज़ कर ऊपर हमने के जायक न है। हमने के जायक है हमने कर आदिवासी कर ऊपर। तो ओकर अधिकार के हमने ही कुचले के चाहते हमने कर आदिवासी मने। तो तुहनी के फायदा का हुई, नुकसान का हुई, समझ लेबा। ओकर बाद में ही सन हमने कर आदिवासी मन कर ऊपर अत्याचार करबा होले बुझबा तो खुद है। ये सोचा था कि नहीं, हमने मन के डिलिस्टिंग कर दो होले हमने कर सब बढ़िया हो जाए। हमने क्षति बीती हुई जब आदिवासी मने सब टूट के बिखेर जाबे, अलग अलग जगह में पुग जाबे। एखन जे एकता हमने देखा थे, वो भी नहीं दिसे, सब अलग अलग बिखेर जाबे। से घरे हमने से घर लड़े नहीं सकब। तो इसलिए पॉलिटिकल प्रोपोगेंडा कर पीछे मत कूदा। अपन हमने कर आदिवासी 300 से ऊपर एमपी, एमएलए मने दुनिया भर कर हैं, लेकिन वो मने राजनीति में घुसे कर बाद में अपन आदिवासी धर्म, जाति के, अपन जे प्राकृतिक चीज़ है के से चीज़ के भुलाए जाए ना और हमने कर आदिवासी कर साथ में नहीं खड़ा हो, पार्टी पॉलिटिकल वाला कर साथ में खड़ा हो ना। तो पार्टी वाला मन काम निकले कर बाद में साइड कर देवे आदिवासी मन के। हमने कर दे राष्ट्रपति आदिवासी के, लेकिन ओकर नाक का नीचे से इतना आदिवासी मन के जुलूम हुआ थे हमने कर भारत में, लेकिन वो कोनो भी एक्शन नहीं लेवा थे। तो इसलिए हमने को सब एक होए कर दरकार है। हम सरकार काले बनल? सरकार बनल डेवलपमेंट कर लगे। हमने कर आदिवासी कर जल, जंगल, जमीन, जैसन के मोदी ठो कही रहे कि जल, जंगल, जमीन कर मैं रक्षा करबो कही के, तो हमने कर तो जमीन और जल तो लुटाइए जाए हैं, ठीक है? अब जे हमने कर जमीन बच जाए है, जंगल और जल तो लुटाइए जाए हैं, जे जमीन बच जाए है वो भी लुटाई जाते हैं। तो ये मने ये चाहते हैं कि अगर डिलिस्टिंग हुए, एसटी कर मन कर जे पावर है साइड हो गया होले, फिर मने आराम से जमीन में दाखिल कर सकते, ढुके सकते। और जे जे मने हिंदू, बौद्ध, सिख माने ना, से मन आदिवासी मने हैं, से मन एससी, जनरल कास्ट में पड़ जाबे। एसटी वाला मन भी जनरल या तो फिर दूसरा कास्ट में चल जाबे। ओकर वजह से एसटी वाला पूरा टोटल जमीन खाली हो जाए। से अगर हमने चिल्लात रहा कि भाई, हमने से बहुत गलती बड़का हो गया कह, तो हमने के पछताए से पहले हमने एक होना है ताकि पछतावा हमने कर ना हो कहते। तो पछताए से अच्छा है बुद्धि से काम करा, ठीक है ना? क्रिश्चियन मने के मिशनरी मने चाउर दे दे के ठैक ठैक के क्रिश्चियन बनाला के कहा से घर ये ब्राह्मण धर्म वाला आदमी मने जे हिंदू सनातन माने वाला कहाँ रहे? से घरी मने काले बोरा बोरा चाउर नहीं दिले। मने हम बोरा बोरा चाउर खाए के लिए नहीं देवत रहे, लेकिन बोरा बोरा चाउर मने हमने के खांद में उठवाए के हमने के ढुआत रहे बैल नियर। लेकिन मिशनरी मने आए के हमने के रसम दिलाएँ, चाउर दिलाएँ, पढ़े कर मान सम्मान आदर दिलाएँ। से ले पढ़े के पढ़ा लिखा आदमी मने। आगे बढ़ गए क्रिश्चियन मन। तो एखन जब भी इलेक्शन कर लगन सीट आवेला, सेगर एसटी कैटेगरी में क्रिश्चियन पढ़ा लिखा मन आवेला, स्कूल आवेला आदिवासी मन कर वो भी, लेकिन फिर भी आदिवासी मन कर लगन सुविधा। एखन बगान एरिया में या तो कोई भी जगह में स्कूल है क्रिश्चियन मन कर, आदिवासी मन जे फादर बहन हैं, जो मने नर्स मन बहन है, वो मन स्कूल खोले तो कितना चीप एंड बेस्ट अच्छा स्कूल में पढ़े सकत है हमने कर छो पुता मने। सरकारी स्कूल का तो बैंड बजल है एखन तक। तो एखन हमने कर बुद्धि खोला थे, राजनीति में आगे बढ़ा थे, पढ़े लिखे कर सुविधा हो लग, तो अब हमने के एखन क्रिश्चियन खतरा लगे लग जाए। लेकिन ये भाषा हमने कर आदिवासी भाई मन कर नाल है, ये भाषा तो है के ब्राह्मण मन कर, हिंदूवाद सनातन मन कर है के, जे माने पॉलिटिक्स आदमी मन कर है के, जे हमने कर आदिवासी कर दिमाग में डालत है। आई जे क्रिश्चियन मन कर वजह से मन के पेट दर्द हो जाए ब्राह्मणवाद मन के, काले के वो मने आदिवासी मन के उठाए के लेके जाए, आगे बढ़ाए के लेके जाए, शिक्षित करत हैं। तो से लगे मन अपन आवाज़ के, अपन हक के चिन्हत हैं, कहीं के आगे बढ़त हैं। तो से लोग मन के भड़कात हैं कि क्रिश्चियन मन तो नहीं कर एसटी अधिकार के लिए लुआत हैं, वो जो सीट मिलता वो क्रिश्चियन मन आए जाए ना, जहाँ जॉब मिलता वहाँ वो मन आए जाए ना कहीं के। तो जहाँ हमने के जगह मिलता, हमने के जे आरक्षण कर जे है हमने कर लगिन, वो सारा चीज़ मिलता है, क्रिश्चियन मन आए जान के भड़काए ना। तो क्रिश्चियन मन पढ़ाते हैं से लगिन आए जाए ना। अब हमने कर सरना सरना वाला मन के, बीजेपी वाला मन या आरएसएस वाला मन तो नहीं पढ़वाते हैं नहीं, तो वो मन तो सुविधा नहीं देवत हैं कोई भी, तो वो मने पढ़े के नहीं सकत हैं, से लगिन वो मने आगे बढ़े के बहुत कोई नहीं सकत हैं। लेकिन जे मन पैसा वाला मन है, जेकर जमीन जगह है, से मन पढ़ाते हैं। लेकिन क्रिश्चियन मन में थोड़ा सुविधा है, से वजह से वो मैंने पढ़े सकते हैं और आगे बढ़ाते हैं। तो ये जलन, ये चीज़ के देख के हिंदू जे संगठन है, आरएसएस संगठन है, बीजेपी संगठन है, से मन के पेट में दर्द होएला उमन के देख के। तो से वजह से डायरेक्ट तो वार करे नहीं सके, जमीन लूटे नहीं सके, इसलिए हमने अगर आदिवासी मन के फूट डाला थे और राजनीति करे के चाहते, हमने के जमीन के लूटे के चाहते हैं। हमने वनवासी ना लाई, हमने मूल निवासी है के, हमने भारत देश का प्रथम आदमी है के। और बाकी जितना है जे जे हिंदू, जे ब्राह्मण मने हैं या मुस्लिम मने हैं, ये सब बाहर कर आदमी मने हैं के। इसलिए अपन जाति भाई से लड़ाई ना करा, एक होई के रहा। राजनीति कर वजह से ये कट्टरपंथी में मत जावा, बाद में नुकसान हमने कर ही होने वाला है। बीजेपी वाला या हिंदू संगठन मने या आरएसएस मने आए के हमने के थोड़े, हमने से थोड़े लड़ा था डायरेक्ट मने, हमने के लड़वा था आपस में। हमने आपस में लड़ब, हमने मोरा मोरी हुआ, बस जगह खाली हो, बगान खाली हुए, बस्ती खाली हुए, जमीन जंगल सब खाली हुए, बस मन कब्जा करवा हमने के अस्तित्व मिटाए के चाहते हैं। इसलिए कुछ बुद्धिजीव समझदार जो आदिवासी मने हैं, से मन छत्तीसगढ़ उड़ीसा में लड़त हैं मने और धरना करत हैं और बहुत कुछ वो मने अपन हक के मांगत हैं और उमन का साथ में ही खड़ा होना है हमने का सब के आदिवासी मन पर। क्रिश्चियन मन के जो क्रिश्चियन आदिवासी मन हैं, सेन के भी मैं कहे के कि जे लड़ाई लड़त हैं हमने कर भाई मने, जे सामने कर सरना प्राकृतिक और मूल निवासी आदिवासी के लिए के वो मन एकता में लड़ाई करत हैं, से मन के भी हमने कर आदिवासी क्रिश्चियन मन के सपोर्ट दे कर दरकार है, मन साथ दे के चाहिए। तो उन्हें गिरजा जावा, प्रार्थना करा, ऊपर से उठो, अपन आस्था कर बात है, लेकिन जब अधिकार कर बात आवे, से हमने का क्रिश्चियन आदिवासी मन भी सपोर्ट दे जरूरी है। हमने कर सरना भाई बहन मन के, हमने कर प्राकृतिक के मन बचाए कर रखे हैं और रोमन कैथोलिक जर्मन जितना भी आदिवासी मने हैं, ये मन भी हमने कर जे हमने कर प्राकृतिक चीज़ है के, जे हमने कर मूल चीज़ मने है के, से मन के मने हमने कर संस्कृत के मन बचाए कर रखे हैं। जे रोमन कैथोलिक जे क्रिश्चियन मने हैं से मने और जे हमने कर सरना वाला मने हैं, से मन भी हमने कर संस्कृत के चीज़ के, संस्कृत चीज़ मन के बचाए कर रखे हैं, पुराना चीज़ मन के, तो उनका सपोर्ट दे का दरकार है। तो जितना भी सनातन और जे मने सनातन और सरना एक है के कहते हैं, से मन थोड़े कुन भटक जा हैं, मन के थोड़े कुन सोचे समझे का दरकार है और सही चीज़ के समझा। तूने वनवासी नाला, तूने का मूल निवासी, ये बात याद रखवा। जब हमने वनवासी कहा तो शहर मन में, गांव में हमने रहा फल हमने के जंगल कुदा खोजबे मन तो आदिवासी है जंगल में रहे कोला हियाँ का करत हैं कह के। अगर हमने कर आदिवासी जब डेवलप हो गए तो कहाँ भी रह सकते हैं। ये पूरा भारत देश हमने घर के, हमने शहर में रहा, जंगल में रहा, बगान में रहा, गाँव में रहा, हमने के ये आदिवासी जब कहलाएँ तो जाने के चाहिए कि मन मूल निवासी ही कन, चाहे हमने कहाँ भी रहा। ये नहीं कि वनवासी कह के हमने के शहर से, बगान से, गाँव से कुदाबें और हमने के जंगल में भेजबें। तो से लगिन याद रखा, बहुत सारा षड्यंत्र चला थे आदिवासी के फूट डाल के लड़वाए कर लगिन, से ले संभल जवा, बाद में नुकसान हमने कर ही होए कोला है। एक दूसरे का सपोर्ट करा, जला जली मत हुआ। और डिलिस्टिंग से फ़ायदा जे माने उद्योगपति मन के, राजनेता मन के होए कोला है, आदिवासी कोनो होए कोला ना है। आदिवासी मन अपने चीज़ के बचा नहीं सकत हैं, लेकिन फूट डाल के आदमी के मारबाएँ, पीटबाएँ, डरवाबाएँ, धमकाबाएँ, उनकर काम के आसान मत करा। चले हमने सामाजिक तरीका से सोचे के पड़े, प्राकृतिक तरीका से सोचे के पड़े। कोई अपन आस्था चुनेला तो ओकर जे मूलवत्ता जे है, ओकर जे आदि आदि आदिवास से है, जे आदिवासी है के, जे मूल निवासी जे है के, ओकर कोनो भी अस्तित्व खराब नहीं होएला। तो इसलिए समझा बुझा और केको क्रिश्चियन आदिवासी कहे से पहले खुद भी एखन हिंदू आदिवासी में कन्वर्ट होवाला है, से मन के ही क्रिश्चियन आदिवासी से प्रॉब्लम है। तो मैं। कोई आस्था के भी मना, लेकिन मैं इतना कहे के चाहूँ कि सब कोई मिल के रहा, समझा। नुकसान हुए तो आदिवासी कर ही हुई। धन्यवाद, जोहार।